पुलिस ऐं सिविल सोसाइटी जे ताउन सां अक़लियतनि खे तहफ़ुज़ ॾियण बाबति सेमिनार मुनक़द कयो वियो। समाजी तंज़ीम CSSP तरफ़ां मुनक़द कयल अक़लियतनि जो तहफ़ुज़ जे उनवान हेठि सेमिनार में DIG हैदराबाद पीर मोहम्मद शाह, समाजी अॻवान नूर बजीर, अक़लियती अॻवान एम प्रकाश समेत मुख़्तलिफ़ मज़हबनि जे स्कॉलर्स ऐं अॻवाननि शिरकत कई। पीस कमेटी हिकिड़ो पुराणो आइडिया आहे, हिकु त हीउ नओं आइडिया आहे कोन्हे, लेकिन हे पीस कमेटी जनरली हूंदी आहे, हे आहे माइनॉरिटीज़ जेके रिलीजियस माइनॉरिटीज़ आहिनि उन्हनि जी प्रोटेक्शन जी आहे। त इन में असां ॾाढा चूंडे करे असांजा हिंदू भाइर आहिनि, मुस्लमान आहिनि, उन में सिख आहिनि ऐं क्रिश्चियन्स आहिनि, क्रिश्चियन्स जा मतिलबु मुख़्तलिफ़ फ़िरका आहिनि उन्हनि जा नुमाइंदा आहिनि। त असांखे इन में इहो फ़ाइदो मिलंदो त हीअ जेके मुख माण्हू आहिनि असांजी सोसाइटी जा, जंहिंजी ऑलरेडी पंहिंजे पंहिंजे हलकनि में हिकिड़ी से आहे, इन्फ्लुएंस आहे, उन इन्फ्लुएंस खे असां कैश कंदासीं। ही हैदराबाद डिवीज़न जो अॼु हिकिड़ो अनोखे क़िस्म जो प्रोग्राम हो, जंहिंमें 9 ई ज़िलनि जा SSPs ऐं DIG मौजूदु हुआ ऐं हिते जेको रिलीजियस माइनॉरिटी जे हवाले सां जेके मुख़्तलिफ़ ॾींहों ॾींहुं मसइला थियनि था, पीस जे हवाले सां, उन्हनि माण्हुनि जी प्रोटेक्शन जे हवाले सां, त हीअ हिकिड़ी वॾो सुठो क़दम खयो आहे DIG साहब। त उन्हनि हिकिड़ो फैक्ट फाइंडिंग कमेटी ठाही आहे ऐं इहा फैक्ट फाइंडिंग कमेटी जेका आहे उहा कंहिं को बि मसइलो थिए थो त फौरी तौर ते उनजो फैक्ट्स ॻोल्हण जे लाइ त हक़ीक़त छा आहे। ऐं असां वटि घणो करे जेके वॾा जे तज़ाद थियनि था, इंतिशार थियनि था, उहो हक़ीक़तूं गॾु करण खां सवाइ माण्हुनि ताईं मालूमात पहुचे थी, जंहिंजे करे वॾा मसइला थियनि था। हीअ कमेटी हिकिड़ी राब्ता हूंदी, राब्ता जीअं हिकिड़ी पुलिस सां कमेटी ठहंदियूं आहिनि, सॼे लिएज़न हूंदो आहे, त इन सां इहो फ़ाइदो थींदो त आम माण्हू कमेटीज़ खे अची कंप्लेंट पंहिंजो ॾींदो या का एप्लीकेशन ईंदो त असां वरी DIG थियो, SP थियो ऐं कंसर्न जेके थियो जो इहो हर ज़िले में ठहे पियो। हीअ त डिवीजनल जी ठही आहे, हिनमें फैक्ट फाइंडिंग कमेटी बि आहे, पीस कमेटी बि आहे ऐं हिकिड़ो स्पेशल डेस्क ठाहियो वियो आहे हैदराबाद डिस्ट्रिक्ट लाइ। मां सम्झां थो त हिनजो फ्यूचर में हली ऐं पॉज़िटिवली हिन कमु कयो त ॾाढो पॉज़िटिव थींदो। अॻवाननि ख़िताब कंदे चयो त अक़लियतनि खे तहफ़ुज़ फ़राहम करण लाइ डिवीज़न जे समूरनि ज़िलनि में फैक्ट फाइंडिंग कमेटी, पीस कमेटी ऐं मिनॉरिटी फैसिलिटेशन डेस्क क़ाइमु कयूं पियूं वञनि त जीअं अक़लियतनि खे तहफ़ुज़ मिली सघे। हैदराबाद सिंध में 75 साल की जो तारीख़ है पाकिस्तान की, उसमें पहली मर्तबा ऐसा हुआ है कि फैक्ट्स फाइंडिंग कमेटी ऐसी बनी है कि जिसके मामलात यकतरफ़ा नहीं रहे। फ़कत उसमें मज़हब इस्लाम के चारों मकातिब या जमी मकातिब के उलमा नहीं, बल्कि हैदराबाद शहर के अंदर मौजूद तमाम मज़ाहिब के लोग, हिंदू स्कॉलर्स, बहाई उलमा, सिख स्कॉलर्स, क्रिश्चियन स्कॉलर्स, इवन पारसी जो छुपे हुए हैदराबाद में 2-4 ख़ानदान रहते हैं। हमारी ये भी कोशिश है कि हम उनमें से भी इस कमेटी के अंदर नुमाइंदगी लें और इसके दूर रस नताइज मुरतब हो गए और इंशाल्लाह आप देखेंगे। कमेटी ठाहिण जो मक़सदु इहो ई आहे त जीअं जेके मुख़्तलिफ़ मज़हबनि जा माण्हू हिन में हिननि कमेटी में खयनि, जेको पीर मोहम्मद शाह साहिबु अने जेको आहे DIG पीर मोहम्मद शाह साहिबु आहे, तमामु बहितरीनु क़दम अॻिते खयो ऐं उन जो मक़सदु इहो आहे त आम माण्हुनि ताईं इहा ॻाल्हि पहुचे। मुख़्तलिफ़ मज़हबनि जा माण्हू हिन में आहिनि त उन्हनि खे जेके जिथे इफेक्ट थियनि था उन जो जेको आहे सो हिकदमि आला जेको आहे अहवाननि ताईं उहा आवाज़ पहुचे। इन करे ई जेके पीस कमेटी बि ठाही वई आहे। DIG हैदराबाद चयो त पुलिस सेंसिटाइज़ आहे, पर सिविल सोसाइटी सां गॾु आम माण्हुनि खे बि आगाही ॾियण जी सख़्त ज़रूरत आहे त जीअं अक़लियती बिरादरी खे हर मुमकिन तहफ़ुज़ फ़राहम करे सघिजे। कैमरामैन नसीब सां गॾु फ़हीम बबर, सिंध TV न्यूज़ हैदराबाद।